1 पतरस 3 आयत 10। मैं लगभग कुर्सी ले गिर गेंव जिस दिन मैं देखेंव कि जे कोनो जीवन में इच्छा रखथे अउ बने दिन देखे ल चाहथे, मतलब आप अपन जीवन के आनंद ले सकथव, तब भी जब आप ला अपन हालत पसंद नहीं है, आप ला ये करे के जरूरत है, अपन जीभ ला बुराई से अउ अपन होठ ला छल से रोक रखो। बने, हमन फिर से पढ़थन, काबर कि आप ला समझेस नहीं। आप अपन जीवन के आनंद लेना चाहत हो? ठीक है, ये आप बर है। जे कोनो जीवन की इच्छा रखथे अउ बने दिन देखे ल चाहथे, वो अपन जीभ ला बुराई से अउ अपन होठ ला छल से रोके रखव। का कहत हो? यदि आप जीवन के आनंद ले ल चाहत हो, तो आप ला सावधानी बरते ल चाही। जे आप कहत हो, जीवन अउ मृत्यु के सामर्थ जीभ में है। बाइबल कहथे कि मोला ये दोनों आसानी से करे बर सचमुच मेहनत करे ल पड़िस मोर जीवन में, काबर कि जटिलता उत्पन्न करथे निराशा, निराशा उत्पन्न करथे क्रोध, क्रोध उत्पन्न करथे आनंद के नुकसान। मैं हा फेर से कहिथों एला कि जटिलता उत्पन्न करथे निराशा। प्रभु हमर परमेश्वर एक है, सहजता के व्याख्या एक है। पौलुस हा कहिथे, मैं आप बर प्रार्थना करथों अउ मोला चिंता है कि आप सहजता ला खो दुहूं, जे मसीह म पाए जाथे। पौलुस हा जे कहिथे, मोला मयारू है, काबर कि मैं हा ई ठान ले हूं कि ते यीशु मसीह जबकि क्रूस ऊपर चढ़ाए होए ला छोड़ दिस अउ कोनो बात ला नहीं जानथव, मैं सीख गे हूं कि मैं अपन जीवन बड़े आसान बना सकथव। अपन काम से काम रख के मोला जाने की जरूरत नहीं है। मैं सहज दृष्टिकोण रख सकथव। मैं जानत नहीं हूं, लेकिन मैं ओला जानथव। जे जानथे, ओला जानथव। जब वो चाही, मैं जानव, तो बता दीही। मैं अपन जीवन अनुमान लगात होए नहीं उलझाहूं। मोर बच्चा मन संग का होही? आप ओकर अनुमान नहीं लगा सकथो। आपके जीवन आसान बना दूं? लूका 10:41 से 42, हमन देखथन एक बने उदाहरण। प्रभु ह ओला उत्तर दिस, मार्था, मार्था, बड़ बात बर चिंता करथे ते ह मोर बर, उ कहिस। मोर बर सच्ची कई बार कहिस, जॉयस, जॉयस, जॉयस। ते बड़ बात बर चिंता करथे अउ घबराथव। फेर एक बात जरूरी हे, अउ उ बने भाग ला मरियम हा चुन लीस हे, जे ओकर से छीने न जाही। उ सच म मार्था ला जटिल होए से अउ हर चीज बने होत होए देखे म जादा काम ले थके ले सुधारत रिहिस, अउ उ जब ओकर घर आइस, तब मार्था ओला अउ हर एक मन ला जे ओहा बने रीति ले व्यवस्था करे रहे, ओकर से प्रभावित रहे, अउ ई सब करत होए ओहा ओला खो दिस। मैं आश्चर्य करथों, कतेक घांव हमन सरलता ले आनंद ला खो देथन, जे कोनो चीज म हे, काबर कि हमन ओला असहनीय रीति ले पेचीदा कर देथन। आजकल बड़ झन ला क्रिसमस घलोक पसंद नहीं है, काबर कि ओ कौन विषय में है, वो पूरा रीति ले खो चुके है। वो सबो झन उपहार खरीदे ल बन चुके है, जे आप ला मयारू नहीं, आपके बस के बात भी नहीं है। काबर नहीं आप ओला आसान बनाथव? जे कर सकथव, उही करो भाई। लोग मन ला उपहार नहीं दिहूं, नाराज हो जाही, ओकर प्रॉब्लम है, आप ला नहीं। हर एक झन ला खुश रखना मोर जिम्मेदारी हे, ए सोचा वास्तव में मोर बर बड़ कठिन अउ चिंतित करे वाले बात रिहिस। मैं कहूँ, मोला ये करे में बहुत कठिनाई होथे, फेर भी अब मोर जीवन में काबर कि मैं बचाए गे हूँ, मोला ये कल्पना छोड़ दे से बहुत कठिनाई होइस। हमन ला अपन खुद के जीवन ला अउ परमेश्वर के बीच के निपटल होही। हमन ला अपन खुद के जीवन ला अपन अउ परमेश्वर के बीच में निपटाना है, सिर्फ हम दोनों के। आमीन। और यदि मैं आप करा आके कहूँ कि ई बरस आप बर अतेक बने नहीं है, मैं आपसे मया करत हूँ, हमन आप संग क्रिसमस मनाए ल चाहत हूँ, लेकिन हमन ला सही में अइसने नहीं लगथे कि हमन ई बरस बहुत से उपहार खरीद सकबो। अगर आप ला गुस्सा आ गे, तो आप मोर मितान नहीं हो। आमीन। अउ कुछु घलो, कुछु भी करे के कोशिश करो, जीवन आसान बनाल सीखो। पेचीदापन सब चीज ले आनंद खींच लेथे, है ना? कुछ लोग मन के घर म अब्बड़ अकन सामान होही, आपके घर उलझन ले भरे होए हे, कभू जरूरत पड़ही तेकर सेती सबो चीज रखथव, पर तत्काल जरूरत के समय मिलथे नहीं, कहाँ रखे हे, आप ओला खोज तक नहीं पाथव। चलो, का मैं सही हूँ? हमर दामाद एक ठन बक्सा सामान ले भरे होए हमन ला दीस, जे ह ओकर तहखाना में कतेक दिन ले जमा कर रखिस, अउ हमन कुछु विशेष कागज खोजत रहेन, जइसे कि मोर जन्म के प्रमाण पत्र, ई तरह ले कुछ चीज। त ओह बक्सा लाइस अउ सबो सामग्री रिहिस, अउ छोटे से बक्सा मिलिस अउ बक्सा में सामग्री रिहिस। ए बक्सा में मोला एक रसीद मिलिस, जेमे ओहा अपन कपड़ा धोए बर दे रिहिस डेव, अउ उ धुले होए मिले रिहिस। डेव सामग्री रखे ल पसंद करथे। मैं केहूँ कि आप उ बक्सा लेव, अउ सच केहूँ, डेव सामग्री रखे ल पसंद करथे भाई। मैं केहूँ कि आप बक्सा लेके मैं सबो कुछु ओमा निकाल के कुछ कर देहूँ भाई, आपके घर ले हड़बड़ाहट ला दूर करो। जतेक ज्यादा सामान आप भीतर लाहू, ओतेक ज्यादा धूल मिट्टी पाहू भाई। आप करा उहाँ अतेक सामान है कि आप ओमे से देख नहीं पाहू। कभो मैं बक्सा देखथों अउ मैं बस उ सामान निकाल देथों, काबर कि लोग मन आप ला सामान देथे अउ आप सोचथो कि आप ला कुछ रखना है, ताकि आपके घर आए तो आप दे दो। आप नहीं चाहत हो कि आपसे पूछे कि सामान कोती है। लेकिन आप मन में से कतको जानथे, मतलब, अगर आप अपन घर में चलथे, जैसे मोर ऑफिस, मैं एक सचमुच बड़ साफ सुथरे इंसान हूँ, लेकिन मोर ऑफिस में काबर कि मैं पढ़ाई करथों, जैसे कि पाछू हफ्ता कॉन्फ्रेंस बर तैयार करत रहूँ, मोर करा भारत बर सामान के ढेर रिहिस, फिर मोर करा दूसर चीज रिहिस, और शुक्रवार रात के लुधियाना में मंगनी में बोले बर आप करा दूसर चीज रिहिस, अउ बहुत सारे चीज जेकर ऊपर मैं काम करत रहूँ। और फिर मैं अपन आगू किताब बर सामान इकट्ठा करत रहूँ, अउ ऐसने कुछ मैं जैसे ई तरह ले रहूँ कि एला हाथ झन लगावव। लेकिन हर घांव मोर करा उ अब्बड़ अकन लद जात रिहिस कि मोला 1 घंटा लगतिस अउ मोला इहाँ कुछु सुनियोजित करे के जरूरत पड़तिस, काबर कि जब मैं उहाँ जातेंव, मैं उलझन में पड़ जातेंव। और फिर अगर आपके खुद के घर में उलझन भरे हे, कोनो नौकर बर प्रार्थना करे ल बंद करो। आसान करो, आसान। अउ दुख के बात है, जब मैं इस सरलता ले ऊपर मनन करे के कोशिश करेंव, मोला कोनो किताब नहीं मिलिस भाई, सरलता ऊपर कोनो। मैं एक दुकान में गए हूँ दवाई के, बड़ दुकान रहिस, मैं कुछ अउ ले बर गए हूँ, वहाँ ज्यादातर महिला जैसे मैं ह सोचे हूँ, मोला कुछ नवा मस्कारा चाही। तो मैं ह मस्कारा वाला दीवार ला देखा, मतलब आप ला पता है, 12-15 अलग-अलग कंपनी होथे, फिर मैं नई कंपनी के इस्तेमाल करूँ बने हे, अउ ये कंपनी के 45 अलग-अलग तरह के मस्कारा है, उहिचे waterproof, non waterproof, hypoallergenic, non allergic, शराबी पलक, लंबा पलक, घना पलक, या आप ये बड़े चीज ले सकते जेमे है। भाई मन, आप मन टूरी मन के खूब प्रशंसा कर सकथो भाई, मतलब मोर कहना है, आप ला ऐसे लगिस कि का तय करो, आप ला कुछ चाह। हमन भारत के एक मितान जी मिशनरी है, जो वो 30 बरस रहिस, वो मोला बताइस, जब पत्नी के साथ वापस अमेरिका आइस, मैं ह पूछेंव, आप ला कैसे लगिस जब आप अमेरिका ला वापस आए? वो कहिस, पूरा तरह ले पराजित करे जैसे। वो कहिस, मैं अब हमेशा नहीं आथंव। मैं ह पूछेंव, मोला का कहना है? वो कहिस, चुनना बड़ पराजित करे वाले, थकाए वाले काम है। वो कहिस, मोला एक प्रकार के अनाज बहुत पसंद है, अउ कुछ क्रंच जैसे होए, जे आप ला अफ्रीका में नहीं मिलथे, काबर कि अफ्रीका में बीट बॉक्स अउ बीट बॉक्स फ्लेक्स है। देखो, उलझन भरे नहीं है। अगर आप ला अनाज चाहिए, आप ला बीट बॉक्स मिली, आसान है। तो वो अमेरिका ले आके ओहा कार किराया से करिस, अपन पत्नी ला किराना के दुकान भेजिस, "जाओ मोर वो क्रंच लेके आओ।" वो लगभग 40 मिनट बाद वापस आइस। वो खाली हाथ वापस आइस, ओहा पूछिस, "कोती है?" पत्नी हा कहिस, "मोर से नहीं होही।" वो बड़ आसान दिखत रिहिस। ओह कहिस, "मैं नइ कर सकथों भाई।" पति ह कहिस, "कैसे? मतलब का हे तुम्हार?" ओ कहिस, "नइ कर सकथों। उहींचे 40 ठन अलग-अलग तरह के अनाज हे, अउ फेर भी मोला वो क्रंच नइ मिलिस। मैं समझ नइ पाओं, का करूं?" हमन ला निर्णय लेना है कि हमन ओकर हिस्सा बनबो या ओला हमर म होए देवो, अउ हमर सब खुशी जे हमन में है, वो हमन से खींच लेवय। यदि आप ला अपन जीवन आसान बनाना है, वो उद्देश्य से करेल होही। चलो, मैं आज आपसे गोठियावत हूँ। यदि मैं आपसे कहूँ, कोनो ला मोर संग बैठ के अइसने गोठियाना पसंद है, आप अपन आनंद कैसे बढ़ा सकत हो एकर बारे में? ठीक है, हमन आज यही करथन, मैं आप ला रद्दा बतावत हूँ, जेकर से आप खुशी बढ़ा सकत हो। आज जे सोचत होहू, ओकर बारे में सावधानी बरतव। मुंह ऊपर ध्यान देवव, उद्देश्य सही रखव, सबो झन बर जे आप ला खुश रखे, तेकर सेती नहीं जीना, ओला खुश रखे बर जियो। अब वो एक चीज करो अउ एक बरस बाद आप वापिस आके कहू, "ओकर से मोर जीवन में एक बदलाव आए हे।" सुरता रखो, मैं ह आपसे कहूँ, यदि आप बाकी कुछु सुरता नहीं रख सको, एक चीज सुरता रखो, हर दिन उठू, मोर जीवन कोनो दूसर के जीवन ला बेहतर कैसे बनाही, ठीक है, मोर बारे में का है, मोर बारे में का, मोर मतलब, मोर बारे में का होही, मैं का करहूँ, मोर का होही, मोर का होही, मोर का होही, मोर का। मैं एशिया में जहाँ जाथौं, हर जगह दोहराथौं। भारत में देख, एक छोटे से इंसान भारत में जे मोर उ करत हुए अनुकरण करत रहिस, वो बड़ मजेदार रहिस। ये पहली चीज हमन में आथे, जब हमन बने तरह ले जिए के विषय में सोचथन, मोर का होही? परमेश्वर आपके देखभाल करही। ओकर से बड़ रीति ले आप सुने, मैं का कहूं? परमेश्वर आपके देखभाल करही। फिर आप ला फेर से पाए बर देल होही। शायद आपके जीवन आप ला मयारू नहीं है, काबर कि उ आप ह कभो नहीं दे हव, आप जीवन दे हव अउ फेर देखव, वो आप ला ज्यादा बने लगही जो आप परमेश्वर देही। 1 पतरस 4:5 में बड़, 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 बड़ अर्थपूर्ण वचन है। ई कहिथे, "सचेत होवो अउ जागत रहो, काबर कि तुम्हर विरोधी शैतान गरजे वाले शेर जैसे ई खोज में रहिथे कि कोन ला फाड़ खावय।" सरलता ले ई वचन ला का कहिथे बताओ? यदि आप संतुलन ले बाहिर जाहू, तो आप शैतान बर दरवाजा खोलहू। संतुलन के बाहिर के अर्थ का है, एकर अनुमान लगायल कठिन नहीं है। आप एक ठन चीज बर ज्यादा करथो, दूसर ओतेक पर्याप्त मात्रा में नहीं। या बहुत खर्चीला हो या बहुत कंजूस, एमे से कोनो आप ला खुश नहीं रख सकथे। जरूरी है कुछ बचाना, कुछ खर्चा, कुछ देना भी। आप पर्याप्त नहीं सुतथो या पूरा दिन सुतथो, पर्याप्त नहीं खाथो या ज्यादा ही खा जाथो, या तो आप ज्यादा काम करथो या बिल्कुल नहीं करथो। शरीर अपन ज्यादा समय चरम काम म गवाथे। फिर जब आप सच म आत्मा के मार्गदर्शन म चलथव, आप संतुलित इंसान बनथव। बाइबल कहिथे, "सबो म संतुलित ढंग से करव।" मोर आशा है कि आप ई हफ्ता में आए वाले शिक्षा के आनंद ले होहू, जेकर विषय रिहिस आपके जीवन के आनंद लूटना। अभी हमन कुछ समय लेवथन कुछ जवाब दे बर, जे आप मन भेजे हव, अउ जिंजर मोर मदद करही। हमन चाहथन लोग मन अपन जीवन के आनंद लूटे। मैं जानता हूँ आप मन में से कुछ झन करा कुछ सवाल होही। कौन से सवाल है जो लोग मन चाहथे कि हमन जवाब देवन? जल्दी बताओ। कोनो विशेष स्थिति के जवाब मिल पाए बर, अउ बड़ झन लोग मन के सवाल एक जैसे होथे, तेकर सेती ई मददगार साबित होही। वास्तव म एक झन कहिथे, "मैं एक परिस्थिति ले संघर्ष करथव, काबर कि मैं मुहा" निश्चित रूप ले ओकर सामाजिक जीवन सदैव कमजोर रहे होही, जैसने ओकर प्रतिसाद है। इकर सेती नहीं कि वास्तव में लोग मन ओकर बारे म सोचत होही। ई विस्मयकारक है कि हमर धारणा ला सच मानथव, मगर अक्सर ई सच्चाई नहीं होथे। अउ एकमात्र बाइबल आधारित जवाब म ई दे सकथव कि ओला ओकर कीमत समझेल चाही मसीह में, अउ उ कइसने दिखथे, एकर ऊपर आधारित नइ हे। अभी मैं महसूस करथौं, बूढ़ा होए पर किशोर ला कतेक कठिनाई होथे। मोर विश्वास हे कि कोनो बर भी ई कठिन होही, फेर हमन उ टूरा बर थोड़किन भावुक होथन। कभू भी हमर आत्मविश्वास म जिहाँ कोनो भी ज्यादा होथे, उहाँ भरोसा नइ होथे। अउ मैं प्रोत्साहित करथौं कि उ अपन ज्यादा ले ज्यादा बखत परमेश्वर के संगति म रहे, ताकि पता चले परमेश्वर ओकर से सच में मया करथे। तुमन ला पता है, अगर ते ई बखत टीवी देखत होहू, त मैं तुमन ला उत्साहित करथौं कि सच म परमेश्वर तुमन से बड़ मया करथे, अउ ओमन ला घलोक जेकर जैसे समस्या है, उ कभो त्वचा रोग नइ होही, कुछ अउ हो सकथे आपके बारे म कहूँ, ओकर वजह ले बने नइ लगत होही, अउ शरम अउ असुरक्षितता के शिकार हो जाथव। मैं सोचथौं, आप ला जरूरी है उ बंधन ला तोड़ के बाहिर आए चाही। कहिना है कि मैं मोर जीवन नियंत्रित नइ हो देहूँ ई चेहरा ऊपर के पिंपल से या थोड़किन मुहासा ले, कोनो भी परिस्थिति होए, ताकि आप जीवन के आनंद लूट सको। और मैं आप ला कहता हूँ, जतेक ज्यादा आप जीवन के आनंद लूटहू, ओतेक ज्यादा आप लोग मन से खुश रहू और ज्यादा ध्यान नहीं दिहू। जे भी होए, जैसने भी आप सोचथव, ई गलत है आप बर, वो आपके ऊपर कक्ष केंद्रीय करथे। अउ अतेक नहीं, आप ला बड़ ज्यादा ध्यान आपके इहाँ से ऊपर नहीं देना है। ओकर से आप ला आपके शारीरिक रासायनिक बदलाव में मदद होही, ज्यादा शांति आप करा होही, ज्यादा चीज आपके काबू पाहू। हमन सिर्फ प्रार्थना करथन, परमेश्वर आप ला आरोग्य दे अउ आप ला आजादी देही आपके समस्या ले। ई सबो प्रश्न के उत्तर हे जे हमन जानथन कि हमर जवानी के दिन म होत रहिस। एकर मतलब हे हमन बड़ कुछ सीखे हवन। ई लिंडा हे ऑरलैंड ले, अउ लिंडा जाने ल चाहथे, पूछथे, परमेश्वर हमन ला रद्दा देखे बर कहिथे। मैं जानथव कभो कभो अच्छाई बर, फेर अब आप दुखी अउ उदास अउ कठिन दौर ले गुजर रहे होथव, त काबर उ हमन ला रद्दा देख ले कहिथे, जब मोला कोनो प्रोत्साहन नहीं मिलतस? मैं विश्वास करथों कि पहली चीज हमन ला करना है, उ है खुश रहना, जे हमन ला चाही उ ना होत होए घलो, काबर कि तुम्हर आनंद सच म मसीह में है। ओला जाने म अउ आशा उ दिही, अउ परमेश्वर ला कभो नहीं चाही आपके आनंद जुड़े रहे कोनो चीज के संग जे आप ला चाही, अउ कुछ सफलता जे जीवन म चाहत हव। अउ मैं सोचथों सच म ई एक कारण है कि हमन रद्दा देखे ल पड़थे। हमन चाहथन ई चीज हमर आनंद बर है, ई एक चीज हमर आनंद बर है, ले मिले। उ चाहथे पहली हमन ला ओमे बने से योजना बनाओ, आनंद प्राप्त करे के, उही में हमन आनंद मनाएन अउ ओकर उपस्थिति में खुश रहेन, अउ खुश रहेन ई वास्तविकता में कि हमन ला सर्वकालीन तारनदायी आशा उमे है। अउ फेर बड़ घाव यदि उचित है त कि यदि उ चीज जे हमन चाहथन हमन ला नहीं मिलथे, तो भी हमन काफी भरोसा संग कह सकथन कि ओ मोर बर उचित चीज नहीं रिहिस, काबर कि एक घाव आप परमेश्वर ले के मया ला सही जानथव, त भी ए जानत हव कि जे उचित चीज आप बर होही, परमेश्वर आप ला उचित समय ऊपर दिही। ई आश्चर्यचकित करे वाले बात है कि जब हमन भरोसा करथन त का होथे, अउ एक घाव हमन सिर्फ ई अनुभव के द्वारा परमेश्वर ले प्राप्त कर सकथव, सच में ओकर संग मया के गहराई से गिरे के। बड़ झन परमेश्वर के सेवा करिस, काबर कि सोचिस कि परमेश्वर से जो चाहथे करवा लेही। यदि हमन ला सजग रहिना है ओकर बर, काबर कि बाइबल कहथे, "पहली तुमन परमेश्वर के राज्य अउ ओकर धर्म के खोज करो, त ई सब वस्तु मन घलोक तोला मिल जाही।" कतेक घाव हमन जीवन में सोचेन कि कुछ चाही, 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 नहीं मिलिस, त का मिलिस? अउ जब तृप्त हो जात हो, त देखो, परमेश्वर सच में, परमेश्वर के आभार मानथन, तुमन दे नहीं हवा, उ तो तोला चाहे नहीं रहिस कभू भी। फिर बड़े बात जे महसूस हो गइस, त परमेश्वर ला चीज आप परमेश्वर ला कह सकता, "परमेश्वर, मैं तुमन से मया करथौं अउ भरोसा करथौं, अउ मोला जिहाँ भी हव तृप्त रहिना है।" अउ आखिरी छोटे से सलाह, एक ऐसे चीज जे बना दिही आप ला दुनिया के सबले बड़े खुशमिजाज इंसान जे हवय, आप ला अपन मन से निकाल देव अउ दूसर लोग मन करा जाओ जे मोर मितान से ऑरलैंड में है। सोचल बंद करो कि ओला का चाहिए, ओकर जरूरत का है, वो कतेक दुखी है, जे ओला नहीं मिलिस। आप कहो, "परमेश्वर, मैं वो सबो भर देथव, जे तोर करा, यदि उ योग्य है, आप मोला दे देव, मर्जी नहीं है, तो झन देव। ई बीच में आप मोला देवाओ, जेकर मैं मदद करो, जेला से प्रोत्साहित करो, कोनो बर आशीष के जरिया बनो, और मैं दावा से कह सकता हूँ, दूसर ई देखल मतलब हे, कोनो बर्तन ला उबाले बर रखे जैसे हे, बर्तन ला रखे हवव उबाले बर, जब आप ओला देखत हवव, उ जम के समय लेवथे। यदि आप अपन ध्यान दूसर के मदद करे बर लगा लेथव, बर्तन उबले लगथे। आपके ध्यान जाए से पहिले कारण दूसर डहार ले समय निकल गे रहिस। अउ ई सेरी हे, उ पूछथे, "मोर सवाल हे, मोला मोर खुशी वापिस कइसने मिल सकथे, जे मोला पहिली नवा जन्म के समय मिले रहिसन? मोर करा खूब सारा शांति अउ आनंद रिहिस, अउ उ आनंद संग परीक्षा मन से गुजरत गिस, अउ अइसे लगथे कि रद्दा म टपक गिस, त अभी उ वापिस स्थान में कइसने पहुंचव?" मोला सुरता है जी, ऐसे बिंदु पर आए एक घाव जिहां मैं ह प्रार्थना हर जरूरत है। कुछ मोर बर आश्चर्यजनक करे बर, मोला आश्चर्यजनक के आदत हो गे रहिस। आप जानथो, मोला लगथे मैं ह आपसे सुने हों हमेशा, अउ अभी मोला ऐसे लगत नहीं है। ये अइसने चक्कर हे, अउ मोला सुरता हे, परमेश्वर ह मोर मन म डाले, उ कहिस, "जॉयस, मैं उही काम आज भी करथों, फेर आज तुमन ला ओकर आदत हो गे हे।" वास्तव में मोर परिस्थिति अइसने रिहिस कि मैं आदी बन गे रहिस, मैं कुछ करों या ना करों, तो मैं ह नहीं देखों जैसे परमेश्वर मोला बोलत रिहिस। मगर एकदम शुरू में जैसे मैं ओकर संग चाहत रहूं, मोला सुरता आवत हे, डेव करा जात रहूं अउ कहत रहूं, "ते विश्वास नहीं करहूं, परमेश्वर मोला का बताइस, मैं ह ए मांगे रहूं, वो मोला दिखाइस अउ मोला खूब अचरज होइस।" तेकर सेती मैं ह एक संदेश तैयार करे रहूं, जेकर नाव रिहिस आश्चर्य में जीना, आश्चर्य में रहना। अउ तेकर सेती मोला लगत रिहिस कि वापस जाही कुछ ऐसे चीज करा, जेला वो एक घाव आश्चर्यचकित होए रिहिस कि उही चीज अभी भी ओकर जिंदगी म होवत हे, फेर वो अइसने ही ओकर आदी हो चुके हवय। अउ ए कोनो बर बने बात नहीं होत हे। हो, त ओकर संग वापिस हमर संबंध तरोताजा करेल चाही। हाँ। उही चीज मन ला दूसर तरीका ले देखना। मैं प्रार्थना करता, सुबह प्रार्थना कर, "परमेश्वर, मोर मदद करो, हर छोटे से चीज दे बर मोर जीवन में।" मैं सोचता, परमेश्वर उहचे है, हमन ला मालूम नहीं है, ओकर काम हमन ला नहीं मालूम है, दरवाजा ला खोलथे अउ हमन ओला सम्मान नहीं देथन। तेकर सेती मैं सोचे, हमन ला थोड़किन ध्यान देल चाही, ताकि हमन आश्चर्यचकित हो जाए। आश्चर्यचकित हो जाते। ई बने हे, पटरीना जानल चाहत हे कि ई जैसन हे, जीवन के आनंद झन लेवव, काबर कि ई दुनिया म मैं सही नहीं हवव। मैं दूसर लोग मन ला हंसत मुस्कुरात देखथव, समय से मैं भी घलोक अइसने करेल चाहथव, फिर भीतर से मैं अकेला महसूस करथव। मोला कतेक चीज बर पश्चाताप करना हे, अउ मैं सोचथव कि इही ओकर बर कुंजी के शब्द हे। दुख के बात हे, ज्यादातर लोग मन के जीवन योजना अनुसार नहीं होथे, फेर उ सही दिशा में जाथे, अउ शायद ओला कुछ अनहोनी होए, शायद कोनो अनुचित घटना घटे होए, फेर परमेश्वर के आनंद हमर ताकत हे। अउ सच में बड़ घाव शैतान हमर जीवन में कुछ दुष्टता करथे, उ कोनो भी चीज हमर जीवन में से ले जाए के कोशिश नहीं करथे, हमर संबंध ला तोड़े के नहीं, वो तो हमर आनंद के पाछू होथे, हमर आनंद ला पूरा कब्जा करे के आशा में होथे। अब जानथो, ओमन ला निर्णय करना है, अउ मोर मतलब ई नहीं कि ई कुछ ठंडा या कठिन लगे, फिर कोनो भी ऐसे सोच सकथे जैसे ओला लगे है, फिर ओला निर्णय लेना है कि मैं सोचेल बंद करहूँ, जे मैं खो चुके हूँ ओकर बारे में, अउ मैं देखूँ मोर करा का बचे है, अउ उ मैं परमेश्वर ला दे दिहूँ, अउ परमेश्वर के मदद से ओकर में बड़ कुछ बनाहूँ। अउ इहाँ मैं उही जवाब देल चाहूँ कि जे मैं पाछू प्रश्न के संदर्भ में दे रहे हूँ, आप ला अपन मन अपन से हटायल होही, मतलब मैं बैठ के सोच सकथों कि मोर शुरुआत कतेक बुरा होइस जीवन में, अउ कइसने मोर शोषण होइस, अउ कतेक भयानक रहिस उ, अउ सब वो लोग मन ह मोर से बुरा व्यवहार करिस। सब सच है। मोला यदि बने शुरुआत नहीं मिलिस, फिर मोला यकीन है कि अंत बने होही। मैं उ करहूँ, अउ हमन ला देखना है कि चीज मन हमर बर रहाय। शिकायत करे ला आसान है, एती ओती देख के सोचना कि मोर जैसने बुरा काकरो संग नहीं होइस, ये आसान है। फिर ऐसने एक जगह थे, वास्तव में अपन भाई मन सबो एक दिशा ले पीड़ित होए हवय, जे आप कहथव, अउ सोचव कि कोनो प्रोत्साहन नहीं है। देखो, फिर स्वकेंद्री ना बनो अउ सोचो, आप जानथव, दूसर कोनो से तो मैं ज्यादा बीमार हूँ, उ हंस सकथे, उ खुश हो सकथे, फिर मैं नहीं, उ नहीं जाने ते कोती ले गुजरथे, अउ काकर बीच ओमन हंस के निकलथे, ओमन हंसत त बीचे अउ खुश है, हमन जे भी हंसथन, सोच नहीं सकथन, खुश होबो। हर एक झन के एकदम सही। हाँ, जीवन। अलग कारण होथे, अउ तेकर सेती सोचथव एक समस्या है खुद ला अपन मन से दूर करे के, अउ ओकर से घलोक जे तुमन खोए हव, ए कहत होए, मोला आगू आगू जाना है, अउ ओकर विभाग आगू जावत है, निश्चय करे बर कि मैं इहाँ सिर्फ नेम ले बर, ले बर, ले बर नहीं है, तो मैं इहाँ दूसर के मदद करथौं जे दुखी है, अउ परमेश्वर मोर उपयोग जैसने चाहे वैसने कर सकथे। हो, परमेश्वर ह हमन ला दे हवे, जेकर हमन ला जरूरत हे, पूरा क्षमाशीलता के बिल्कुल द्वारा। ठीक। आप सोचथव अपन करा हाँ, अउ एक प्रश्न बर समय हे? ठीक है, ई सवाल हे इलास ले, अउ ऊ कहिथे, "मैं जिंदगी ले पूरा तरह ले व्यथित हव, काबर कि जीवन म आए वाले नकारात्मक परिस्थिति जीवन के खुशी लूटेल नइ देथे। मोला मोर सोच अउ भावना बदलना हे, फिर समझ में नइ आवथे परमेश्वर से कइसे मैं कइसने संबंध जोड़व। आप करा रोजमर्रा के कोनो करे लायक नुस्खा हे?" सबले पहिली आप ला ओकर करा जायल होही, विश्वास ले ओकर से बात करो, आप जे परिस्थिति में हव ओकर बारे में, आप उहाँ तक कइसने पहुँचहू, जिम्मेदारी लेना है, जे चीज बने नहीं रहिस ओकर बारे में पछतावा करो। एकर मतलब होही जे भी पुराना चीज करत रहेव, ओला झन करव अउ सुंदर नवा जीवन के शुरुआत करव। बाइबल कहिथे, जे कोनो मनुष्य चर्च म हे, वो नवा उत्पत्ति हे, पुरान बात बीत गे हे, देखो, सब बात नवा हो गे हे। तेकर सेती हर कोनो झन जे कार्यक्रम ला देखथे, आप जानथव, आप मसीह ला स्वीकार करे हव या परमेश्वर के सेवा करथव या निराश हो चुके हव अउ अपन रद्दा खो चुके हव, आप ला कुल मिला के अतका कहिना हे, परमेश्वर ले विश्वास से बातचीत करव अउ मोर मतलब 30 सेकंड, 1 मिनट बर आप वापिस सही रद्दा में लौटहू। आप ला अपन मन ला तरोताजा करना है, आप ला पता है सही विचार करना। ई एक दिन भर के बात त हवय नहीं, यदि परमेश्वर संग रोजाना के काम है अउ परमेश्वर के वचन सीखना है, ताकि विचार के तुलना होत रही कि परमेश्वर के वचन वास्तव में का कहिथे। आप ला सीखना है आपके मन में अउ आपके मुंह ले परमेश्वर से सहमत होए बर अउ बोले बर कि मोर विश्वास है कि परमेश्वर करा मोर बर बने योजना है, मोर जीवन बर, अउ आज मोर कुछु बने होए वाले है। ये रोजाना के स्टेप है। परमेश्वर के संग समय बिताए म पछतावा करो, बाइबल पढ़ो, जेकर से तोला प्रोत्साहन मिली। मोर टीवी प्रोग्राम ला देखो कि ओकर से तुमन उत्साहित हो जाहू। आप ला अपन मन से दूर करना है, कोनो दूसर करा पहुंच जा अउ शैतान के मौका झन देवव तुमन ला मूर्ख बनाए के, ए विचार मन में डालत होए कि काफी देर हो गिस तुमन ला बने जीवन बर। जी। आमीन। आभारी। ठीक है, हमन अपन जिंदगी खुशी ले जीबो। धन्यवाद। सही है ना? आज हमन कुछ साधन पेश करथन। मोला विश्वास है कि सब मन ला सीखे ल होही कि जीवन के आनंद कैसे लेना है। मोला घलोक जरूरत रहिस। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।